Then 25. गोइल बिया हमर मालो अबे कैसे चुमा मिली गोरे गोरे गाल रे अबे कैसे चुमा मिली गोरे गोरे गाल रे हमरा से रूस गोइल बिया हमर मालो रे म्यूजिक बाय मंटू मनीष। गोइल बिया हमर मान रे गोइल बिया हमर माल रे साला बाणे जिनकी काटे के पड़े। संगीत रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।